या उपकर करता हांव तायकील शिंदून दवरला बिकंड पळय सपूर शिंदून दवरला बिकंड आतां तायकिल्या उपकर पण घालता घाला कायले तूं मिरसांगे पचर घालता कासाम घालता बिकंड घालता ಸ್ವಲ್ಪ ಉದ್ದ घालता बिकंड शिजूका बिकंड शिजतरी तायकील घालता चिके बिकंड शिजप आता तायकील घालता आता अंकून सोडता गोड मीठ घालल्या काय तायकिल्या पाना ಒಟ್ಟು बिकंड नान अतल्यारी विंगड कंचे घालेत की ना बिकंड घाल्यार ताका रुची विंगड कसले घाल्यार रुची ना ताका तायकील आनी बिकंड ते ह्या टायमार तायकिलोय मेळचे बिकंडय मेळचे आतां सोय घालता जाल्ली उपकरी तायकीळ आणि बिकंड गाळण उपकारी रेडी जाला सीजनल आणि टेस्टी रेसिपी खंडित ट्राय करायची आणि कमेंट करून कशी जाला म्हणून सांगायची. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.